ज्वजलपा। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् न्हियान्हिथं थें थीथी नेपाल भाषाया पत्र पत्रिका नाप अनलाइनया समाचारत ज्वना वये धुनागु दु। न्हियान्हिथं सुथसिया 8 ता इलय् प्रत्यक्ष प्रसारण स्वयादी फइ गुड मर्निङ नेपाल मण्डल। थौं नेपाल सम्बत 1136 दँ तछलागा षष्ठी, विक्रम सम्बत 2073 असार 12 गते, सन् 2016 जुन 26 तारिख आइतबाः खः। दकलय् न्हापां गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु समाचारया हेडलाइनत छकः नि ब्वना न्यंके। व्यवस्थापिका संसद नेपाली कांग्रेसया पेवा मजुइगु सरकारया प्रवक्ता नाप सञ्चार मन्त्री शेरधन राईया धापू। पूर्व राष्ट्रपतिया छेँ बालं राष्ट्रपति ज्याकुथिं पुलिगु। असारं सरकार दुने हे सहमति मयात धाःसा गठबन्धन लिसे जानाः आन्दोलन यायेगु सद्भावना पार्टीया सह अध्यक्ष लक्ष्मणलाल कर्णया ख्याच्वः। आः पूवंक समाचार न्यनादिसँ। थ्व नेपाल मण्डल समाचारपाखें ल्ययाकःगु समाचार खः। थुकिया हेडलाइन च्वयातःगु दु, व्यवस्थापिका संसद नेपाली कांग्रेसया पेवा मजुइगु सरकारया प्रवक्ता नाप सञ्चार मन्त्री शेरधन राईया धापू। सरकारया प्रवक्ता नाप सञ्चार मन्त्री शेरधन राईनं व्यवस्थापिका संसद नेपाली कांग्रेसया पेवा मजुइगु द्वपं बियादीगु दु। शनिबाः येँय् जूगु छगू साक्षात्कार ज्याझ्वलय् मन्त्री राईनं कांग्रेसं बिना कारण संसदया काम कारवाही अवरोध याःगु धयादिसें संसद कांग्रेसया पेवा मजुइगु धकाः धयादीगु खः। वय्कलं दलत दथुइ राष्ट्रिय सहमति बने जूसा सरकारया नेतृत्वया निंतिं थःपिं खुल्ला दुगु स्पष्ट यानादीगु खः। मन्त्री राईनं राष्ट्रिय सहमति मुलुकया आवश्यकता जुइगु धयादिसें मुलुकया समृद्धि, स्थिरता, संविधानया कार्यान्वयनया निंतिं प्रमुख दलत छगू हे थासं दनेमाःगु जोड बियादीगु खः। वय्कलं प्रमुख प्रतिपक्षया हैसियतं जिम्मेवार व रचनात्मक भूमिका निर्वाह यायेत कांग्रेसयात सुझाव तक बियादीगु खः। ज्याझ्वलय् नेपाली कांग्रेसया नेता अर्जुन नरसिंह केसीं थःपिं न्ह्याबलें नं सहमतिया पक्षय् दुगु जूसां नं सरकारं राजनीतिक संयन्त्र व वार्ता समिति मवनेत स्पष्ट यानादीगु खः। अथे हे नेकपा माओवादीया केन्द्रीय नेता देव गुरुङं आःया अवस्थाय् फुक्क दलत छगू हे जुयाः समस्या समाधान यायेत जोड बियादीगु खः। वय्कलं मोर्चाया अधिकांश माग जायज जूगु तर्क बियादिसें थुकिया समाधानतर्फ न्ह्यःने वनेमाःगु धारणा प्वंकादीगु खः। नेपाल गुरुङ एमाले मुलुकया समस्या समाधान याये मफुसा राष्ट्रिय सहमति हे सरकारया आधारय् समाधान मालीगु धकाः धयादीगु खः। थ्व धुंकाः मेगु छगू समाचार जिं नेवाः अनलाइनपाखें कायेत्यनागु दु। थुकिया हेडलाइन च्वयातःगु दु, पूर्व राष्ट्रपतिया छेँ बालं राष्ट्रपति ज्याकुथिं पुलिगु। राष्ट्रपति ज्याकुथिं पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादवया छेँ बालं भुक्तानी याइगु जूगु दु। छेँया बालं कायेत घरधनीयात शुक्रबार खबर यानागु राष्ट्रपति ज्याकुथिया सहायक प्रवक्ता ध्रुवराज आचार्यं जानकारी बियादीगु खः। राष्ट्रपति ज्याकुथिं छेँथुवा रविभक्त बिष्टयात कर कट्टा यानाः कार्तिकनिसें असार तकया छेँ बालं 12,39,400 तका दां भुक्तानी बीत्यंगु खः। सहायक प्रवक्ता आचार्यं धयादी, चेक तयार जुइ धुंकूगु दु, छेँथुवायात बालं कायेत सःतागु दु, सायद आइतबाः वइगु जुइ। पूर्व राष्ट्रपति डाक्टर यादव यलया बागडोलया रविभक्त बिष्टया छेँ बालं च्वनावयाच्वंगु दु। मन्त्री परिषदया 26 गते चैत्रया बैठकं मेगु व्यवस्था मजूतलेया निंतिं पूर्व राष्ट्रपति यादवं छ्यला वयाच्वंगु निवासया बालं, विद्युत व लःया महसुल भुक्तानी राष्ट्रपति ज्याकुथिं मिले यायेगु निर्णय याःगु दु। दां अर्थ मन्त्रालयं राष्ट्रपति ज्याकुथियात निकासा बीगु निर्णय मन्त्री परिषदं याःगु खः। सहायक प्रवक्ता आचार्यं धयादी, मन्त्री परिषदया निर्णय कथं छेँया बालं भुक्तानी अर्थ मन्त्रालय वा राष्ट्रपति ज्याकुथि सुनां याइगु खः धइगु अन्योलं रकम बी मफयाच्वंगु खः। राष्ट्रपति ज्याकुथिं हे भुक्तानी याइगु जुइ धुंकाः तत्काल छेँथुवायात सःतागु खः। बालं काये मखंबलय् डाक्टर रामवरण यादवयात छेँ त्वःतेत आदेशया माग यासें बिस्तं यल जिल्ला अदालतय् मुद्दा तःगु खः। छेँ बालं भुक्तानी विवाद जूगु बुखँ सार्वजनिक जुइधुंकाः राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं शुक्रबार पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादवयात टेलिफोन याःगु खः। भण्डारीं डाक्टर यादव लिसे छेँ बालं विवाद नापया विषयस जानकारी काःगु राष्ट्रपति ज्याकुथि स्रोतं धाःगु दु। राष्ट्रपति भण्डारीं शुक्रबार न्हिनय् ज्याकुया सचिव भूपेन्द्र प्रसाद पौडेल नापया पुचः पूर्व राष्ट्रपति डाक्टर यादवया निवासय् छ्वःगु खः। इमिसं स्थलगत निरीक्षण याये धुंकाः अनया अवस्था बारे राष्ट्रपति भण्डारीयात जानकारी याकूगु खः। थ्व जुल नेवाः अनलाइनपाखें कयागु समाचार। आः नकतिनि वःगु जानकारी कथं छगू थन पदयात्राया जुयाच्वंगु, मंगलबजारं पदयात्रा न्ह्याःगु धइगु जानकारी वयाच्वंगु दु। थौं अन्तर्राष्ट्रिय वर्ल्ड ड्रग्स डे या लसताय् देय् न्यंक थीथी ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। उकिया हे झ्वलय् कलश मांपुचःया ग्वसालय् नापं थीथी संघ संस्थालिसे जानाः बृहत् पदयात्रा एवं सचेतनामूलक सांस्कृतिक ज्याझ्वः जुइगु जानकारी वःगु दु। थुकिया हे झ्वलय् थौं नकतिनि हे मंगलबजारपाखें थ्व पदयात्रा न्ह्यानाच्वंगु धइगु जानकारी वयाच्वंगु दु। पदयात्रा मंगलबजारं न्ह्यानाः मंगलबजारय् हे क्वचाइगु धइगु नं थन खबर वयाच्वंगु दु। थ्व धुंकाः मेगु छगू थन नेपाल मण्डलया समाचार जिं ब्वना न्यंके त्यनागु खः। नेपाल मण्डलया समाचारय् थन हेडलाइन दु, असार सरकार दुने हे सहमति मयात धाःसा गठबन्धन लिसे जानाः आन्दोलन यायेगु सद्भावना पार्टीया सह अध्यक्ष लक्ष्मणलाल कर्णया ख्याच्वः। संयुक्त लोकतान्त्रिक मधेसी मोर्चा नेपाली कांग्रेस नापया वार्ता पुचःलिसे वार्ता यायेगु स्पष्ट याःगु दु। शनिबाः येँय् जूगु छगू ज्याझ्वलय् सद्भावना पार्टीया सह अध्यक्ष लक्ष्मणलाल कर्णं थःपिनिगु माग राजनैतिक जूगुलिं वार्ताय् कांग्रेस, एमाले व माओवादीया प्रतिनिधित्व जुइमाः धकाः धयादीगु दु। राजनैतिक प्रकृतिया माग थःपिनिगु जूगुलिं वार्ताया निष्कर्षय् थ्यंकेगु निंतिं सरकारं प्रमुख प्रतिपक्ष कांग्रेसयात अनिवार्य रूपं वार्ताय् सहभागिता याकेमाः धकाः धयादिल। नेता कर्ण ओली सरकारं असार महिनाया दुने वार्ताया माध्यमं सहमति मालेगु कुतः मयात धाःसा मोर्चां संघीय गठबन्धन लिसे जानाः देय् न्यंकं आन्दोलन यायेगु ख्याच्वः बियादिल। सरकार वार्ताय् सःतूगु अवस्थाय् मधेसी मोर्चां संघीय गठबन्धनयात नं वार्ता सःतेमाःगु नापं न्हय्गू बुँदाया शर्त तया वयाच्वंगु खः। थ्व जुल नेपाल मण्डलपाखें कयागु समाचार। असार सरकार दुने सहमति मयात धाःसा गठबन्धन लिसे जानाः आन्दोलन यायेगु सद्भावना पार्टीया सह अध्यक्ष लक्ष्मण लाल कर्णया ख्याच्वः। थ्व धुंकाः पलख दिपा छकः नि काये, दिपा लिपा जिं ज्वनावयेगु जुइ गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। सुनागु लागाय् न्वचु कला प्रशिक्षण क्वचाल, लोककवि राजभाइ जकःमियात हन, महानगरपालिकां छाय् होर्डिङ बोर्ड लिकाःगु, लिसा महर्जन मिस नेवाः आइकन 1136। थ्व हेडलाइनया समाचार ज्वनाः हाकनं वयेगु जुइ पलख दिपा। दिपा धुंकाः हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। सुनागु लागाय् न्वचु कला प्रशिक्षण क्वचाल, लोककवि राजभाइ जकःमियात हन। थ्व हेडलाइनया समाचार ब्वना न्यंके त्यनागु खः। बौद्ध जनविहार, बौद्ध अध्ययन पुचः व ज्यापु महागुथि सुनागु देय् समितिया मंकाः ग्वसालय् न्वचु कला प्रशिक्षण ज्याझ्वः समापन व लोककवि राजभाइ जकःमियात हनेज्या याःगु दु। शनिबाः यल जिल्लाया सुनागु लागाय् सांस्कृतिक बाजं सहित नेवाः वसः पुनाः सहभागी जुयादीपिं दकलय् न्हापां बिहारंनिसें पिंगः द्यः तक चाःह्यू वंगु खः। ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठ मू पाहां जुयादीगु उगु ज्याझ्वलय् सहभागीपिं पिंगः द्यः चाःहिला वये धुंकाः औपचारिक समारोह जूगु खः। न्वचु बियाः नापं म्ये हालाः तकं लसकुस याःगु ज्याझ्वलय् न्वचु कला प्रशिक्षण कयादीपिन्सं थःथःगु न्वचु नं तयादीगु खः। मू पाहां मदन कृष्ण श्रेष्ठपाखें लोककवि राजभाइ जकःमियात हनेज्या याःगु खः। दोसल्ला न्यय्काः नापं खेँय् सगं बियाः अथे तःजिक हनेज्या याःगु खः। थःम्हं नेवाः बस्ती बस्ती वनाः न्वचु कला स्यनीगु अभियान न्ह्याकाच्वनागु दु धयादिसें थःत हनेज्या याःगुलिं तसकं लसता वःगु खँ लोककवि जकःमिं कनादीगु खः। ज्याझ्वलय् मनोज नेवाः, राजभाइ ज्यापु, श्रीकृष्ण महर्जन नापं थीथी व्यक्तित्वपिन्सं न्वचु कलाया महत्वनिसें आःया आःया अवस्थाय् नेवाःत पहिचानया निंतिं न्ह्याः वनेमाःगु खँय् बः बियादीगु खः। मू पाहां श्रेष्ठं थःगु नुगः खँ प्वंकेगु नापनापं म्ये तकं हालाः न्यंकादीगु खः। कवि राजभाइ जकःमियात नेपाल मण्डलपाखें नं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। आः मेगु छगू समाचार जिं ब्वना न्यंके त्यनागु खः। थ्व खः झीगु स्वनिगःपाखें। थुकिया हेडलाइन च्वयातःगु दु, महानगरपालिकां छाय् होर्डिङ बोर्ड लिकाःगु धइगु हेडलाइनया समाचार खः। येँया 22 वडाय् च्वंगु न्हू सडकय् काठमाडौं महानगरपालिकाया सुरक्षा प्रहरीपाखें फोटो कन्सर्नया छेँ तयातःगु सामसुङ मोबाइल फोनया होर्डिङ बोर्ड ट्रली दुगु स्वाहाने गयाः सुथय् 6:30 बजे निसें लिकयाः जनतातय्त तमासा क्यनाच्वंगु दुसा अन मेमेगु छेँ तयातःगु विज्ञापनया होर्डिङ बोर्ड नं लिकयाच्वंगु दु। थ्व छाय् याःगु खः? व्यापारीतय्त छुं नं जानकारी मबिसें सुथ न्हापां वयाः लिकयाच्वंगु खनाः दक्व व्यापारीत अजू चायाच्वंगु दुसा नगरपालिकायात पुलातःगु व्यापारी कर व होर्डिङ बोर्डया कर महानगरपालिकां छाय् काल खः धइगु व्यापारीतय्सं न्ह्यसः थनाच्वंगु दु, जबकि थःगु छेँय् थःपिनिगु पसःया विज्ञापन यायेत छाय् वञ्चित यात? यदि अथे विज्ञापन तयातःगु होर्डिङ बोर्ड हटे यायेगु खःसा रत्नपार्क, भद्रकाली, पुलचोक, भोटाहिटी लगायत स्वनिगः दुने व स्वनिगलं पिने दुगु आकाशे पुलय् च्वंगु होर्डिङ बोर्ड छाय् हटे मयात धइगु आम व्यापारीतय्गु न्ह्यसः ब्वलनाच्वंगु दु। थ्व जुल होर्डिङ बोर्ड छाय् लिकाःगु नगरपालिकां धइगु बारे समाचार झीगु स्वनिगःपाखें कयागु। आः मेगु छगू समाचार जिं नेवाः अनलाइनपाखें कायेत्यनागु दु। थ्व खः म्हिगः तिनि जूगु नेवाः आइकनया समाचार खः। म्हिगः जूगु 1136 दँया नेवाः आइकन मिसा लिसा महर्जन मिस नेवाः जूगु दु। किपूया 20 दँया लिसा महर्जन थुगुसिया मिस नेवाः आइकन 1136 दँ जुइत ताःलाःगु दु। येँया राष्ट्रिय नाचघरय् शनिबाः बहनी लिबाक्क क्वचाःगु छगू समारोह दथुइ महर्जनं उगु उपाधि त्याकादीगु खः। रेक्स फेसन होमं ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् 14 म्ह मेपिं प्रतिस्पर्धीतय्त ल्यूने लाकूम्ह महर्जनं उपाधि टाइटल लिसें नगद 1 लख तका सिरपाः नं त्याकादीगु खः। ज्याझ्वलय् थँहिति त्वाःया मेजु ज्योति मानन्धर फर्स्ट रनर अप जुयादीगु दुसा गथाघरया दिव्या महर्जन सेकेन्ड रनर अप जुयादीगु दु। मू निर्णायक नरेशवीर शाक्यजुया नेवाः छु खः धइगु न्ह्यसःया लिसलय् नेवाःतय्गु जात जक मखुसें राष्ट्रियता जूगु नेवाः धयापिं संस्कृति तजिलजिया सुकां माः हनातःपिं व नेवाः धयागु जिगु पूवंक म्हसीका जूगु नेवाः जुइ खंगु हे छगू आशीर्वाद जूगु लिसः बियाः महर्जनं उगु उपाधि त्याकेत ताःलाःगु खः। 15 म्ह नेवाः मिसतय्सं ब्वति काःगु ज्याझ्वलय् न्हापांगु राउन्डय् 11 म्ह ल्यःगु खःसा अनं लिपा टप 5 धकाः न्याम्ह प्रतिस्पर्धीपिन्त ल्यःगु खः। टप 5य् ज्योति कपाली व उपमा शाक्यपिं ल्यःगु खः। ज्याझ्वःया मू पाहां मोडर्न नेवाः इंग्लिश स्कुलया प्रिन्सिपल लिसें नेवाः बस्ती नेवाः स्कुलया कजि दीपक तुलाधर जुयादीगु खः। मू निर्णायक शाक्य लिसें मेमेपिं निर्णायकपिं मिस नेपाल इभाना मानन्धर, निर्णय श्रेष्ठ, विजयरत्न असंबरे, पवन जोशी, रमेश मुनिकार व भिन्तुना जोशीपिं च्वनादीगु खः। ज्याझ्वलय् मिस बेस्ट हेयर व मिस क्याटवकया टाइटल दिव्या महर्जन, मिस हेरिटेज एम्बेसडरया टाइटल अनिता डंगोल, Miss Personality, Miss Beauty with Purpose व भ्युअर्स च्वाइसया टाइटल अनुषा शाक्य, मिस सिन्सियर पूजा मास्के, मिस बेस्ट फिगर लिसा महर्जन, मिस पपुलर रूपा खर्बुजा, मिस बेस्ट स्माइल आयुष्मा श्रेष्ठ, बेस्ट स्किन व मिस फोटोजेनिक सृष्टि शाही, मिस कल्चरल एम्बेसडर स्वर्णिमा मानन्धर, मिस डिसिप्लिन व बेस्ट ड्रेस ज्योति मानन्धर, मिस कन्फिडेन्ट ज्योति कपाली, मिस मल्टिमिडिया उपमा शाक्य, मिस बेस्ट नेपाल भाषा प्रशंसा डंगोल, मिस फ्रेन्डसिप व मिस ट्यालेन्ट कृति राज भण्डारी व मिस चार्मिङया टाइटल वर्षा महर्जनं त्याकेत ताःलाःगु दु। थ्व जुल म्हिगः तिनि जूगु मिस आइकन नेपाल, मिस नेवाःया बुखँ जुल, नेवाः अनलाइनपाखें कयागु। थ्व धुंकाः पलख दिपाः काये दिपा लिपा हाकनं जिं ज्वना वयेगु जुइ। बेलायती प्रधानमन्त्री डेभिड क्यामरोनं राजीनामाया घोषणा, शंखधरया बाखनय् एनिमेसन फिल्म, यलया श्रीवत्स महाविहारय् परियत्ति शिक्षा ताःलाःपिन्त हनापौ। थ्व हेडलाइनया समाचार ज्वनाः हाकनं वयेगु जुइ, पलख दिपा। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। दिपा लिपा जिं ज्वना वयेगु दु झीगु स्वनिगः पत्रिपाखें छगू समाचार। थुके हेडलाइन दु, बेलायती प्रधानमन्त्री डेभिड क्यामरोनं राजीनामाया घोषणा। ऐतिहासिक जनमत संग्रह लिपा बेलायती प्रधानमन्त्री डेभिड क्यामरोनं राजीनामाया घोषणा याःगु दु। ब्रिटेन EU पाखें पिने वनीगु पक्षय् बहुमत वये धुंकाः क्यामरोनं अक्टोबरय् पद त्वःतेगु घोषणा याःगु खः। वय्कः सन् 2010 निसें प्रधानमन्त्री जुयाच्वनादीम्ह खःसा 2015य् निक्वःगु कार्यकालया निंतिं निर्वाचित जुयादीगु खः। क्यामरोनं हे 2015 या आम चुनावया झ्वलय् थः प्रधानमन्त्री जूसा जनमत संग्रह यायेगु घोषणा याःगु खःसा वय्कः ब्रिटेन EU लय् च्वनेमाःगु पक्षय् च्वनादीगु खः। जनमत संग्रहया औपचारिक लिच्वः घोषणा लिपा क्यामरोनं लिच्वःयात स्वीकार यायेगु धाःगु दु। वय्कलं प्रधानमन्त्रीया रूपं 6 दँ देशया सेवा याये खंगुलिं गर्व जूगु नं धाःगु दु। तर ब्रिटेन EU पाखें पिने वनीगु जुइ धुंकाः जहाजया क्याप्टेन जुयाच्वनेगु पाय्छि मजुइगु वय्कलं धाःगु दु। ब्रिटेन युरोपीय युनियनय् च्वनेबलय् हे सुरक्षित व बांलाइगुलिं थः प्रस्त जूगु धासें वय्कलं धयादी, तर ब्रिटेनया जनतां मेगु लँपुया निंतिं प्रस्त निर्णय काःगु दु। व जितः लगय् जू, देशयात थ्व लँपुइ पलाः छिकेत न्हूगु नेतृत्वया आवश्यक जू। थ्व जुल झीगु स्वनिगःपाखें कयागु बेलायती प्रधानमन्त्री डेभिड क्यामरोनं राजीनामा बीगु घोषणा याःगु बारे समाचार खः। आः मेगु छगू समाचार जिं नेवाः अनलाइन न्युजपाखें कायेत्यनागु दु। थुकिया हेडलाइन दु, शंखधरया बाखनय् एनिमेसन फिल्म दय्केगु बारे धइगु समाचार दु थन। संसारय् थीथी कथंया एनिमेसन फिल्म पिहां वयाच्वंगु दु। एनिमेसन बिनाया फिल्म धइगु थौंकन्हय् कल्पना हे याये थाकुइ धुंकल धाःसा छुं पाइ मखुगु अवस्थाय् थ्यने धुंकल। थज्याःगु इलय् नं नेपालय् धाःसा एनिमेसन फिल्म उलि पिहां वःगु खने मदुनि। पिहां वयाच्वंगु नं सर्ट फिल्म व डकुमेन्ट्रीया रूपय् जक वयाच्वंगु दु, फिचर फिल्मया रूपय् पिहां वःगु मदुनि। थ्व हे मगाः मचाः पूवंकेत शंखधरया बाखं नांयागु छगू फिल्म पूवंक हे एनिमेसन यानाः दय्केत्यंगु दु। नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाःया जीवनयात फिल्मया धकिमय् न्ह्यब्वइगु थ्व फिल्म एनिमेटर संयुक्त श्रेष्ठया कुतलय् दय्काच्वंगु दु। एनिमेटर श्रेष्ठ भाजुं हे च्वयादीगु व निर्देशन यानादीगु शंखधरया बाखं मुक्कं 40गू मिनेटया जुइसा थ्व नेपाल भाषा व खस नेपाली भाषां पिहां वइगु जूगु दु। थ्यंमथ्यं 30ब्वति जक ज्या ल्यं दनिगु थ्व फिल्म नेपाल संवत् 1137 दँ न्हूदँया लसताय् पित हयेगु कुतः नं जुयाच्वंगु दु। नेपालय् आःतक एनिमेसनय् सर्ट फिल्म व डकुमेन्ट्री जक पिहां वयाच्वंगुलिं शंखधरया बाखं दकलय् न्हापांगु फिचर फिल्मया रूपय् पिहां वइगु जूगु दु। थ्व जुल नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधरया बारे दय्केत्यंगु एनिमेसन फिल्मया बारे समाचार नेवाः अनलाइनपाखें कयागु। आः मेगु छगू समाचार दु थन। यल उपमहानगरपालिका 21 वडा लागाय् च्वंगु श्रीवत्स महाविहार श्रीबहापाखें न्ह्याका वयाच्वंगु परियत्ति शिक्षाया छगू तगिं व स्वंगू तगिं ब्वने क्वचाय्गूगु दु। मुक्कं 36म्ह ब्वनाच्वंगु उगु परियत्ति शिक्षाया महत्वया बारे श्रद्धेय भन्ते पैयासार महास्थविरपाखें कनाबिज्याःगु खः। उगु ज्याझ्वः मू पाहां भाजु समाजसेवी मोतीलाल शिल्पकार जुयादीगु खःसा परियत्ति शिक्षाया केन्द्र अध्यक्ष सानो छोरी शाक्यया सभापति जुयादीगु खः। नापं परियत्ति शिक्षा ब्वने ताःलाःपिन्त दसिपौ व सिरपाः नं लःल्हाःगु खः। थ्व समाचार लिसलिसें थौंया निंतिं गुड मर्निङ नेपाल मण्डलया ई क्वचाये धुंकूगु दु। आः गुड मर्निङ नेपाल मण्डलया निंतिं सल्लाह सुझाव बीया निंतिं फोन ल्याः छकः बीत्यनागु दु। 5527501 य् छिकपिन्सं फोन यानाः गुड मर्निङ नेपाल मण्डल गुकथं न्ह्याकूसा बांलाइ, छु याये माली, छु मगाः मचाः दु, थुकिया बारे कुलादीत इनाप यानाच्वना। अथे इमेल एड्रेस नं छिकपिन्सं छ्वयाहयादी फु, nepalmandalmorningnews@gmail.com य् नं स्वापू तयादी फइ। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। गुड मर्निङ नेपाल मण्डलपाखें वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्।